वैसन नेता अपना बिहार भर में देखी तो कोई बा हमनी का वोट ना दे, लेकिन लालू वैसन नेता लौकता रहुआ उहो भंगरो कहला हमनी का वोट ना दे, लेकिन लालू वैसन नेता कोई लौकता तो कैसे कट्ठा सुहाता हमरो बहुत कुछ कइले बारन। खासकर छपरा जिला में जितना कदम उतना कौन नेता कइले बा। सांसद बाटे रूडी या कौ दिन से कइले बा। ई तो सर बेकार दुटी वो सब कौ यूनिवर्सिटी बना देलन। गोटा गल बारन सब उठा गल घास बच्चे में नहीं मरे। लालू रहे याना घड़ी जवानी ये वर्ल्ड में बड़ा नाम रही सर के, विदेश में नाम रहे, बहुत नाम रहे तो हम जाए लंदन कहला कि 2 घंटा में हम इंडिया को लंदन ऐसा बना देंगे, तो वो कहला कि हम 10 मिनट में लंदन को हम अपने ऐसा बना देंगे। तो कहला कि अरे बाबा जाए दो पॉपुलेशन बा इंडिया के चीनों से बढ़ता, बढ़ गई बा, 1 नंबर पे बा पॉपुलेशन में चीनों से ज्यादा बा। $140 करोड़ पहले होने रहा, लेकिन अब ललुआ के किडनी खत्म हो गई। अब मान ली कि उम्र खत्म बा कितना, हालांकि हमने से छोट है 75-78 साल के तभी उम्रे भइल। अभी तो 78वां जन्मदिन मनल हम कर। हमरा से 4 बरिस छोट है लालू। तहार कितना उम्र भइल? 80 82 81 बरस के आए रहे न, तो हिप्पी रखले रहे नया छोकरा 26 बरस के। ओकरा के सबसे कम उम्र में उहे रहे जन की सांसद बन रहन। जयप्रकाश अपना हाथ से टिकट देले रहा। काहे से तो इंदिरा कहले रहे कि उसका गुर्दी निकलवा दो पटना में। तो ललुआ रहे कॉलेज में पढ़ता, सेक्रेटरी रहे कॉलेज के, यूनियन न रहे और सेक्रेटरी रहे। भाषण दे लगा एकरा पर लाठी चार्ज पुलिस कैलन सब छाप लेला। कौन ललुआ केकरा पर? जयप्रकाश के छाप लेला। लाठी चलता तो लाठी पर लाठी मारा बर्तन से तो मर ना, लाठी पर लाठी मारा सब। बिहान भैला भाषण दिलक हो तो बुझाए कि हिला देलन पूरा, हिला दिलक पटना के। तो कौन यादव पुराने रहस दरोगे राय के कहलक ये दरोगा एकरा के जल्दी निशा में दे दो। मुख्यमंत्री दरोगा राय रहस एकरा के जल्दी आगे चल के लड़का बड़ा तगड़ा हो, तब निशा में दे दिलक। दरोगा राय निशा में दे दिलन तो वही घड़ी एगो बेटी भले तो ओकर निशा नाम। हाँ मीसा भारती पाटलिपुत्र के सांसद अभी बारी। हाँ तो ओकर निशा नाम पर तो दे दिलक। ओकरा बाद में इलेक्शन आयल तो अपना हाथ से टिकट दिले बड़न जयप्रकाश ललुआ 26 बरस के। आ वह टिकट दिलन तो सांसद बन रहन छपरा जिला से। जीतलन 3,75,000 अपना जिला से छपरा से। कर्पूरी ठाकुर जीतलन 3,72,000 से, हमरा याद बा।